माँ। अरे बेटी। ठीक सै? ठीक सै बेटी। राम राम जी। राम राम बेटा। ठीक सै? हाँ, हो रहा टाइम। ले, हम कुर्सी ले आऊं। धर दे बेटी। हाँ, बैठ जा। और तम बताओ, ठीक ठाक सारे? जमा सारे ठीक सां। थारी बेटी का मन उठ रहा था। बेटी का तो मन उठेगा माँ तै मिलण नै। फिर के न्यू रोज रोज उठेगा? रोज रोज की बात कोनी बेटा, जब मेरा कोई होंदा तो इसनै सोच कोनी होवै। इब इसनै सोच रहा अपनी माँ की अर भाई की। भाई के सगा ले रही है या, खामखा कोली भर रही बेमतलब में। कद गाभरू होगा, थामनै संभालण का होगा ना, इतना थामनै राम संभाल लेगा। के फायदा इसा भाई का? आप सारी हाण उल्टे क्यों बोल्या करो? यो दो आंगल का छोरा है, सारी हाण लाल आँख करी राखो इसकी खातर। लाल आँख तो तन्नै कर राखी है मेरी, समझ में आई बात है? ले हर तीसरे दिन ठावै है झोला नै, चल मेरी माँ धोरै, चल मेरा भाई धोरै, मेरा ढूंढ बस लेण दे। ठीक है, एक यो बांझिया बलूटना, उसके चक्कर में ना मैं काम कर पा रहा, ले हर तीसरे दिन गैल लिया आवै है। हद होगी माणस तेरी भी, दो घड़ी शांति तै बात कर लेण द्यो, अर जे ज्यादा ही दिक्कत है तो आगे तै एकली आ जाया करूंगी, टाल कर दिए गेल आण की। राम तो गेल पड़े रहा है, तू भी पढ़ लिया। होगे ना शुरू, हैं? ये चोचले कोनी खत्म हो तेरे। पाखंड कितने करवा लो लुगाई पे। के बात बेटा, इतना दुखी क्यां तै हो रहे हो? साची हो रहा हूँ। म्हारै इसनै किमें कोई दिखदा नहीं, जिबे तो आवै सै बार बार में। अपनी माँ की तो सोच सब करें हैं, आप भी तो करते होगे। और तो सारा देश दिखे इसनै, मैं कोनी दिखदा, ना मेरा घर दिखदा। इब दो घूंट चाह पीणी है कि न्यू ही चालां? मैं तो तन्नै गड्ढो पींदा, जो काम आई है ना, वो कर ले। पाछै तीसरे दिन फेर ठावैगी झोला, बतला ले, काढ ले तेरी भाफ है। पाछै काढैगी उड़ै लांबे लांबे टेसुए। सारी हाण न्यू ही गेल्लै पड़्या रहै, ना तो ओड़ै पैंडा छोड़ै अर ना उरै। आए माँ, वो छोरा कड़ै गया? छोरा बेटा, वो टेंट हाउस आळा गेल्लै जा रहा था। यो आ गया। बेबे नमस्ते। नमस्ते। हाँ जी। राम राम है। आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। माँ, यो क्या हाल बणा राख्या इसका? तो काम भी तो चलावां बेटा घर का, कुकरे न कुकरे। फिर काम चलाओगी तो तू न्यू बिरान माटी करेगी इसकी? बिरान माटी के सै, करंट लगवाओगी के इसनै? कमा के तो खाणा ही पड़ेगा, हैं? कुछ तो शर्म कर ले, इसकी उम्र तो देख ले। तेरे तो कई गाड्डी जबान लाग जा थारै घर आंदी है, हैं? इसमें जबान की के बात होई? स्यामी ना बोलै मेरै। तो तू के चाहवै है, इस ढूंढ कै ताला लाग जा? ए बेटी, हाथ जोड़ूं हूँ मैं, तेरा बाप तेरै बसा गया ना, बसाया बसाया रहण दे बेटी। यो कलंक मेरै ना लगवावै। बाप बसा गया था, our new कहेंगे माँ नै उजाड़ दिया। अर बेटे नाराज सै ना, तो मत आया कर तू। किसी बात करण लाग रही माँ, यो कलंक तेरै लागेगा, मेरै भी तो लागेगा। अक आपका तो बसा के बैठगी, माँ अर भाई कर दिए दुखी, छोड़गी उन्नै लाचार। अर मेरी बात सुण ले, जै तन्नै मेरी माँ तै एलर्जी है ना, तो मैं इसनै आश्रम में छोड़ दूंगी, इसनै एकली नै भी छोड़ दूंगी, फेर मैं मेरे भाई नै ना छोड़ूं। एक बार कुहा ले चाहे लाख बार कुहा ले। भाई का के करेगी? क्यां तै कोनी छोड़ै, हैं? मन्नै छोड़ दे ना फेर। तन्नै तो उल्टी बात आवै है, तेरा घर बसा राख्या नै, तेरा करण लाग रही हूँ नै। या गलती तो मेरे पे हो रही है, जो तुमने इतनी खुली छोड़ दी और तेरे भोप्यां में आ गया हूँ, तेरी बात मान ली हूँ। तेरै दो उठदी कै अर दो बैठदी कै मारूं है ना, सही साइड चाल तू। मन्नै चाहे जान तै मार दे, फेर मैं मेरे भाई नै उरै कोनी छोड़ूं इब। मारण की जरूरत कोन्या, तेरे मेरी सासू के पां काट दूंगा और दोबारा आण जोगी भी नहीं रहोगी आड़ै। क्यों कोनी रहूंगी, मेरा घर है। अरे ओ घर कोनी के? आगै नै सरक ले, मन्नै कूं तन्नै बोलबाली। मैं कोनी जाऊं। क्यां तै कोनी जावै? आगै नै सरक ले। चली जा बेटी। ना जुलूस कढवा दूं तेरा भी मेरा भी। जा। कह दिया ना, जाऊंगी तो मेरे भाई नै लेके जाऊंगी, ना कोनी जाऊं। भाई नै कोनी, तू दवाई लेके जागी, अर मैं तो भूल ए गया था। इतनै तेरा दो चार नहीं धर लियो ना, इतनै तेरा आण जाणा स्टार्ट कोनी होंदा, आगै नै मर ले। मैं कोनी जाऊं। तू तो के कोनी जा, तेरे देवते भी जांगे। हरामजादी की समझ में कोनी आवै। अरे सुण, बूढ़ी, जै दोबारा तन्नै फोन कर दिया म्हारै घर या बुला ली, जान तै मार दूंगा। गाम की सीम पर फूल टंगे पाऊंगे माँ बेटा के, गंगा में भी नहीं जाण दूंगा। क्यां खातर मांजेगी भांड्यां नै, हैं? तन्नै ठेका ठा राख्या सै? माँ, ठा क्यों ना राख्या? घर का ही तो काम है, मैं कर दूंगी तो के जोर पड़ जाएगा? जोर पड़ण आली कौन सी बात सै इसमें, हैं? वो बंदड़ी नै दिखै कोनी, जाके नै उड़ै धरी जा सै। के बात होगी? डट जा ना। क्या हो रहा है? अरे, के कर रही है सत्यानाशण? क्यां तै डोबरियां नै फोड़न लाग रही सै? तू अपना सर क्यों ना फोड़ लेती वा भीतर ही? हाँ, तू तो न्यूए चाहे मैं मर जा, फिर कोन्या मरूं, तेरी छाती पर न्यूए मूंग दलूंगी। हाँ, न्यू तो मैं जाणू हूँ, तू कोना जा मन्नै छोड़ के, तन्नै तो उम्र भर का पट्टा लिखवा रखा है, तू जिंदे जी मन्नै ना सुख दे ना मरे। ना तो बहू मेरी, और ना टिंगर मेरा, और ना यो खसम मेरा। तन्नै मैं कित मुंह काला करता देख लिया? तेरा ना और मैं किसका हूँ? बदलूंगा लोग सूं के? बकवाद करण लाग रही। दिखे रहता 7.5 नंबर का, घूम जागा। सोच समझ के हाथ करिए मन्नै। माँ की तो आदत खराब हो रही है, थम तो सुधर जाओ। ए बेटी, इसनै कुछ भी ना दिखता। एक छोरा सै, एक बहू सै। ए बेटी, एक शर्म नहीं आती तन्नै? दाणे खाण नै हो जाए तो कुणबा जाण नै हो जाए है, दीदा नीचे कर ले ना, इन बटणां नै काढ ल्याऊंगा मेरी सासू की। मैं तेरे तै डरती कोन्या, काढ ल्याओगा। हाँ, डरती कोन्या। काम के ऊपर क्यों रोने पड़े रहा करे? मैं करूँ चाहे भाभी करे, बात तो एक ए है। इब तो तू न्यू कह, भाभी करो चाहे मैं करूँ काम, बात तो एक ए सै। काल नै ब्याही जागी ना, जब भी न्यू कह दिए, सासू करो चाहे बहू करो, के फर्क पड़े सै? माँ, सारी हाण की कह सा अच्छी ना होती घर में, किसे टाइम तो शांति रहण दिया कर, तन्नै तो बहाने चाहिए बस। बेटी, तू शांति की बात करे, ये ढूंढ नै मुंह मार के मानेगी या? भगवान, ये दो जोड़े हाथ, तू एक काम कर, चली जा, लेकर जा अपने घर नै, और दोबारा लौट के मन्नै आइए, मैं तेरे नाम का सपना भी नहीं देखूं, मन्नै अपनी माँ की सूं मरी होड़ की। जा। मैं चली गई ने, इस घर में पीपा में चून भी नहीं पाओगा। रोओगा माथा दर्द के। दांतां पर दांत ना चढ़ाओ ना, सारा फर्नीचर तेरी हथेली धर दूंगा। ए बेटी, ए दो टूक घाल ले, दो डोबरे बच रहे हो तो। है ना जालिया कती। भाभी, के बात होगी और रोण क्यों लाग रही है? किमे ना सविता, के करूँ, किस्मत में रोणा लिख राख्या है। किस्मत में क्यों रोणा लिख राख्या है? और माँ की बातां का बुरा मान रही है के? ना, माँ की बातां का के बुरा मानना। तू नू बता, मैं करूँ तो करूँ के? ना तो तेरा भाई बात मानदा। अर रही बात मेरे भाई की, इब है कौन उसका आगे पाछे? जब मैं भी छोड़ दूंगी उसने, तो फिर? तो भाभी, छोड़न की कौन कह है? अर माँ की बातां नै मत गोळ्या कर, इनकी तो आदत खराब है, एक कान तै सुन के एक का काढ दिया कर। ये माँ की तो चिंता ए कोनी। मेरा बाप एक रिश्ता बना के गया था, तेरा भाई उस रिश्ते नै भी छुड़वाणा चाहवै है। तड़के कौन तो मेरे पाटड़े पे चढ़ेगा? वा बेचारी बूढ़ी है, वा न्यू बेरा ना साल की है कि 2 साल की है। तू ये बता, ये करूँ तो करूँ के? तो भाभी, एक काम कर, तू तेरे भाई नै ले आ आड़ै, फिर बाद में भाई कुछ कोनी कहवै, इब इब बोले है। सविता, कहना आसान है, करना बहुत मुश्किल है। जब मैं आड़ै ले आई, तेरे भाई नै ना बड़न दिया, तो वो बेचारा क्यां जोगा ना रहेगा, ना नून का, ना नून का। देख, तू चिंता ना करे, भगवान सब ठीक करे, और जो होवे ना अच्छे खातर होवे। और माँ इतनी भी बुरी कोनी जितनी लागे, बस मुंह की भैड़ी है, दिल की तो भतेरी साफ है। अर इनकी बातां पे मत रोया कर, ठीक है? अर कर ले तू तेरी माँ तै बात, आप ले आवांगे तेरे भाई नै आड़ै, हैं? अर मैं करूँगी भाई तै बात। ले, मैं बना दूँ रोटी, जा तू आराम कर ले। ना, मैं बना दूंगी, तू बैठ जा, ले आऊँ मैं। बता, इस घेर में तूड़ा गिरवाया तो न्यू था, आंदे जांदे डांगर मुंह मार लेंगे, लेकिन बेरा ना लोगां नै हर घर के आगे खोर बना राखी है। ओ बाबू, के बड़बड़ावै है? अरे भाई, मैं न्यू कहूँ था, लोगां नै अपने घरां के आगे खोर बना बना गेर दी। इब गालां में डांगर हांडे जा, चरे जा है, उड़े हागा मूती कर दे हैं, मोटरसाइकिल रपट जा है, किसे की गाड़ी किसे डांगर में ठुक जा है, नरे एक्सीडेंट। मेरा देख बता, मेरा करया होड़ यो धर्म पुण्य कित काम आया। म्हारे घेर में एक भी जब बाछड़ी कोई भी आई हो तो इसनै खाण दे, सारा तूड़ा न्यू भीज भाज के खराब हो गया। डटेगा बाबू इबे? हाँ भाई, बता बेटा, तू के कहे? वो जयवीर मर गया और दाग देण जा होया उसका दाग पे। जयवीर? हाँ। हाँ भाई, उसके वो तो ठीक था, अच्छा बिच्छा था, उम्र भी किमे ना थी, 57 साल थी उसकी उम्र। उम्र कम थी, अचानक हार्ट अटैक आ गया उसका बाबू। भाई, इन अटैक पटैक का सुसरा का बेरा है कोना, कोड में किसका आ जा आजकल, जवान बाळकां का आ जा। अब भाई, न्यू बता, वा बोड़िया क्यूकर थोबड़ा पहनाए पहनाए हांडे है, वो खामखा मन्नै तो न्यू लाग्या माथे पे त्योड़ी रो रहा ढाळ का मामला हो रहा है, के चक्कर है? उसनै तो तू पनाए रहण दे बाबू, वा तो धाप के बेहूदी लुगाई है। भाई। शर्म लिहाज तो सै कोनी उसकै। अरे, किमे बात भी हुई होगी, तन्ने किमे कही है के? बात के होणी थी बताओ, आपका भाई गल्ला कर लिया, गई थी उसकी माँ नै मिलण खातर, बोल्या यो चालेगा। फिर? क्या ताड़ के मन्नै अनाथ आश्रम खोल रख्या सै बता? फिर लिया आया? क्यों? क्यां तै ल्यावै? अरे सत्यानाशी, अरे तेरे में अक्कल का खोरा नहीं रहे। अब भाई एक बात बता, तेरी माँ पे तू चल्या गया ना न्यू का न्यू। मैं न्यू सोचूं था मेरी औलाद सै, मेरे पे जाणी चाहिए, पर लेकिन तू रंग तै टाळ्या तै दिमाग तै जा लिया। या कौन सी बात हुई बाबू, मैं तो ठीक ए करके आया हूँ, तन्ने शाबाशी देणी चाहिए थी, बता। शाबाशी? दूं तन्ने शाबाशी, ऐसी शाबाशी दूंगा। अरे बददिमाग आदमी, मुफ्त का नौकर मिलण लाग रहा था, क्या खातर क्यूं ना ल्याया उसने भाई? खेत क्यार में हम डांगर ढोरां ने संभाळण खातर हम कितने माणस राख रहे हैं, उनती पैसे दे, हम भाई साहब तनख्वाह देण लाग रहे। बाबू। एक माणस तो, हाँ। रहण दे इन बातां ने, न्यू कहा करें, पछीत में आला अर घर में साला सेध्या करे। अरे तू खुद तो उसने अपना साला मानण लाग गया। ओ तेरी लुगाई का मांजाया भाई सै के? गाम राम ने तो कोनी बेरा इस बात का। गाम वाले तो न्यूए कहेंगे, इसका साला सै। अरे गाम राम ने फूक के न ठा के तू, हमने मुफ्त का मजदूर मिलण लाग रहा सै वो, अर बेवकूफ तू उसने लेके भी कोना आया। अरे टूक टूक काम आवे था वो, उसने चाहिए के? हमने कौन सा उसकी दिहाड़ी तनख्वाह देणी है? तड़के लावांगे, जोड़ देंगे उसने। कोल्हू के बैल की तरियां, सांझ ती उसकी ऐसी देही समार दें काम में, अपने आप भाज जागा। आज दो टूक चाहिए है, अर तब पड़ा म्हारे आड़े पलदारी करे जागा, नौकरी करे जागा। है मेरे यार, सत्यानाशी, तन्ने दिमाग नहीं लाया, तेरे दिमाग में बात आई कोना के? ये बात तो ठीक है बाबू। बेटा, पैसा, पैसा बहुत जरूरी चीज है। आडे बखत में पैसा काम आओ, कम से कम 10, 12, 15 हजार रुपये एक माणस ने हटा देंगे, म्हारा बचेंगे डेढ़ दे ही। छोड़ दे इब इन बातां ने, वो तो इब भी तैयार सै मन्ने के, किमे घणे कागज पत्र साइन करवाने पड़ेंगे। जांगा अर मेरी सासू तो तैयार बैठी जा, घाल देगी उसने, क्योंकि तो बस तो ठीक सै, वो इसा है रावळा हा बावळा हा, चार रोटी तड़के खागा, चार रोटी सांझ ने खागा, सारे काम देख, डांगर ढोरां का, खेत क्यार का, कित आणा जाणा होगा, साग सब्जी ल्याणा हो, इब तू भाज्या, इब बहू ने न्यू कह दी वो ल्याइए, इब बहू ने न्यू कह दी वो ल्याइए, न्यू तो तेरी रेल बनी रहे, बाहर जाऊँ मेरी रेल बनी रहे। तो तू रेल बना दे बाबू, बोलण लाग गया, डटण का नाम ए कोनी, खटका कड़ै सै तेरा। अरे। इब कह दी मैं कर लूंगा बात, तन्ने मेरे कानां में बात घाल दी, वो आ जाएगा। हाँ, ठीक। जा आ तू एक बारी, वो माणस जा लिए होंगे उड़ै सारे। हाँ, ठीक सै भाई, मैं एक बार जा आऊँ भाई बनवारी, चाल तेरा तो यार, तेरी गेल्या पढ़्या करता। सुणो। हाँ। रोटी ल्या दूं? रोटी तो ल्या दिए, एक बात बता, मैं तन्ने किमे थोड़ा सा किमे कह दियो ना, तू उस बात ने एक भी ना थी पकड़ के बैठ रहा है। मेरे ते इतनी नाराज ना होया कर तू। फिर बात भी तू ही करे इसी इसी, जाणबूझ के चुभण आली। हर बात का, हर काम करण का कोई तरीका होया करे। या सलाह तन्ने घरां में लेके जाणी थी, तन्ने तो 2 मिनट लागे उड़ै तेरी माँ के स्यामी कहण ती आणी, जा भी गल्ले ले भी आवां रे। माँ अर बाबू ने के जवाब देवां, हैं? बाबू तो इतना कड़क सै, घरां पां कोनी टेकण दे तेरा भाई ने। ये मना लूंगा मैं, माँ ने कह दूंगा, तू नाराज ना हो, ले आवांगे। फिर मैं के जाणबूझ के कहूँ थी, वे दुखी हो रहे हैं। वो बेचारा देखिए, लोगां के हांडै ईंट ढोंदा, कदे कैंपर देता, टेंटां में काम करे। काम करे तो माणस माड़ा ना होया करे, बाकी तेरी इच्छा है ना आड़ै ल्याण की, तो ले आऊंगा मैं, टेंशन क्यों माने, हैं? कर दे फोन तेरी माँ धोरै, तैयारी करी पाओगी। देखिए फिर कदे जूत बजा ले। अरे कोनी बजाऊं, घर क्यां तो सारे ते पूछ ली मैंने, माँ ते ही बतलाया हूँ, बाबू ते ही बतलाया हूँ। कर दे फोन। ठीक सै, करूँ सूं। रोटी खांदा जाऊंगा मैं, ल्या घाल दे रोटी। बेरा ना ठेकेदार आज पीसे देगा के ना देगा अपना। राम राम जी। राम राम बेटा। और ठीक सो? हाँ ठीक। रोहित, के बात बेटा? राह में मिल गया, न्यू बोले काम कुम करण की जरूरत कोनी किमे। काम करण की जरूरत कोनी? टेंशन फ्री हो जाओ बाप। के बात बेटा? मैं रोहित ने मेरे गेल्या लेके जाऊंगा। गेल्या लेके जाओगा? जी कोनी लगता इसकी बेबे का इस बिना। अर या बात मेरे भी समझ में आ गई। बेटा, फिर मैं रे बेटा? आपने क्या टेंशन है जी, नरे आश्रम खुल रहे हैं, अपना आश्रम में रह लियो। इब ले तो आपने भी चालूं, फिर इसमें आपकी बेइज्जती है। हाँ ना, बेटी का पैर कोनी पड़्या करे बेटा माँ के। हाँ। अच्छा भी कोनी लागे, लोग के कहेंगे। पाछे जकरे चालेंगे। हाँ, ठीक हो बेटा। हाँ। फिर इसने पढ़ाई पढ़ूई तो करवाई बेटा, इब छूट रही सै, मैं तो मजबूरी में भेज्या करदी काम। टेंशन ना मानो, इन्हें लायक बना दें जमा। ठीक सै बेटा। हाँ, और तबीयत पाणी ठीक सै ना थारी? हाँ, न्यू ठीक सूं मैं। चलो। बेटा, दाम सर काम करिए, हैं, जो भी हो ना, और फिर पढ़ाई पे ध्यान दे लिए, देख। दाखला दिवा देंगे। मैं तो न्यू कहूँ था जी। हाँ। इब आप तो किते आश्रम में चले जाओगे। हाँ बेटा। यार जाले जुले लागे, कौन संभालेगा इस घर ने? हैं? देख। इसने बेच द्यां, हाँ, रोहित का किते बढ़िया एडमिशन करवा दें स्कूल में, हैं? नौकरी नाकरी तैयारी कर लेगा तो पीसे काम आ जाएंगे। और कल किमे थारे हरी बीमारी होगी तो लाण ने पीसे तो चाहिए। देख लो बेटा, थारे समझ में आ जुकर कर लो, रजनी ने बतला लियो, कहेगी तो कर लियो, देख के लागेगा इसका भी, एक कोठड़ी सै या। ना, ना, कोई बात कोनी जी, आपका ना मन मानता ना घर बेचण ने, रहण दो। मैं पढ़ा लूँगा रोहित ने, आपने भी संभाल लूँगा। पर सोची तो न्यूए थी, कदे आप बाहर रहो, आड़ीस पड़ोसी पड़ोसी कब्जा कर लें। सही कहा माँ जीजा, मेरी पढ़ाई पर रुपया लागेगा ही, तो इस घर ने बेच ए द्यां। हाँ। कर लिए बेटा, बेबे तै सलाह एक बार। माँ, सलाह के करनी हो थी, जीजा भी ठीक ए कह है। देख लिए बेटा, जो लागे किमे इसका नाम करवा दिए, पीसे बचे हुए। टेंशन ना मानो, धोरे पीसे ओड़े काम आया करें। ठीक सै जी, हैं? अरे ल्यो। चाय पानी तो बना दूँ बेटा। ये खा लो सेब। खा ले आया था। बेटा, ठीक सै। ले रोहित, ये तू खा लिए, हैं? और ले जा बेटा ये। और आजा। ठीक सै जी। राम राम ही कहिए, ठीक सै बेटा। ठीक है। ताऊ पड़ी है बेटा, हैं? तेरी बेबे की टेंशन दूर हो जाएगी रोहित, इब। ठीक है। बहुत फिक्र रहा करदी उसने। बाबू। हाँ बेटा। ले, आ गया तेरा समझेठा यो। आ गए? हाँ। ठीक सै बेटा। और राजी सै ना तू? हाँ मौसा। ठीक सै। तेरी माँ की तबीयत ठीक सै बे? हाँ। हाँ, ठीक। आ गया भाई? राम राम। राम राम। आ जा। चाय पानी। जा बेटा। राम राम। जा बेटी, ये जाओ तुम भीतर, सोला माथा कर ले। अरे क्या खातर बुलाया है यो? माँ, मेरा बाबू ने बहुत सोच समझ के बुलाया है यो। न्यू के इसने बेरा है, जड़े तेरी सोच खत्म हो जाए है ना, उड़े ते बनवारी की सोच शुरू हो है। अपनी सोच ना अपनी गोज में घाल ले। और इतनी सोच है ना, जब बताया बाल उड़ गए। दिमाग आले माणसां बाल ना होया करे सिर पे, तेरे की तरियां नहीं 6-6 फुट के लटूर बधाई हांडे। बेटा बता तेरी माँ ने, यो मन्ने न्यू बुलाया सै, तू काम में दुखी हो, देख कितने भांडे पड़े, बावली हो जाए, छो माई रहे तू काम करती करती, इब काम कौन करेगा म्हारे? यो ही करेगा। रहण दे ना, इसकी बेबे तो घणी छान तोड़ दे ना। माँ, तू अगाऊ ना चाले, बाबू की बात सुन ले, बाबू जो करेगा वो सही करेगा। देख। इसकी बेबे भी लाइन से आ जाएगी इब, और यो भी। तू कितनी दोनों बाहण भाई कमा कमाए घर भर देंगे अपना। और तू कितनी नकछेद थी, थोड़ी थी, लेकिन मेरे धोरै पाछे रुक रुक चाले है, सारे काम करे है, बड़बड़ाए जाए पर करे है। न्यू इसका इसा हाल कर दूंगा, बिना काम करे इसने रहण नहीं दूं। टाइम पे ना टूक दे देंगे बस, हमने कौन सा इसकी तनख्वाह देनी सै बावली। देख लूंगी, तू भी अड़ाई हर मैं भी। हाँ, तू देख लिए। शाम काम करवा, हाँ। करना मन्ने यो धंधा फिर भी। आ, तू दूसरे के कामां में बस टांग अड़ानी छोड़ दे। वा बहू अपना काम करे थी, मूधी हो ले, सूधी हो ले, उन कर लेण दिया कर, अपने काम में दी दला लिया कर, बस इतना ही बतेरा, फालतू की आऊं सूं बाबू मैं, बतला ले मेरी माँ कर ले। हाँ, जा, कर ले काम, कर ले, कर ले। मेरे कानी न्यू आडी आडी ना लखाया कर तू, भगवान मन्ने तू अच्छी बहुत लागे सै, जा। ओ, बेरा किसी का अच्छी लागू, इन दीदियां ने फोड़ दे, क्या ना लखाऊंगी फिर। ठीक सै। फिर आग भी बनानी है, भांडे मांज के। के खाज करे है इनके, सुथरी तरी देखे तले दीदा कर ले, यो पंजा कटवाओगा, सर होगा, हैं? बात सुन मेरी, बात सुन। सांझ तै या सारी घास पाड़ बगाइए, नहीं टूक नहीं है। और जाने है ना तू, भाण के घरां भाई कुत्ता हो है, वो कुत्ते टूकां ते भी जानता रहेगा। मौसा ठीक सै, करण तो लाग रहा, आराम आराम तै कर दियो मौसा सारा। आराम ते? आराम हराम है तेरी खातर। खैंच के काम लूंगा तेरे ते, समझ गया ना? तेरी जाड़ा पे दूंगा। ठीक है मौसा। हाँ, बता दी है, लाग जा। ठीक है, जबान कितनी है चला लो, हाथ पा ना चलते। अर बात सुने, ऊपर ने मुंह कर देख, वो सारा रेता पड़ा है ना, वो सारा रेता भी पाधरा तन्ने करना है। न्यू मत सोचिए कोई मजदूर लेके आऊंगा, समझ गया? हाँ, देख कितना सूधा बन रहा है, कितना भोला है, सब कहे मैं ठीक है, ठीक है। तू इतना सूधा कोन्या है, समझ गया? इतना सूधा ना है तू। अर तेरी भाण, दोनुआं नै अच्छी तरियां जाणन लाग रह्या सूं मैं। अर देख, परे नै देख, या गुरी दिखै है, ये सारी की सारी ईंटां नै पाड़ बगाइए। तेरी ए खातर छान गेरूंगा इसमें, आड़ै पड़्या रहिए, कदे न्यू सोचता हो, ओड़ै तन्नै बेडरूम मिलेगा न्यारा। टाइम पे दो टूक मिलै ना, जिसे मिलै, चुपचाप बोल बाला खा लिए, एन टैन करी है ना, अर तन्नै ना ना करके काटूंगा भी। ठीक। आंख तलै करे, कस्सी ठा। ले, गिट ले। मौसी, लासी तो ल्या दे। तन्नै दूध प्या दी तो लासी ल्या दे रे। या तो मैं कुत्तां नै गेरण जाऊं थी, फेर तू पड़्या दिख गया। मौसी, या सब्जी तो खराब हो रही है, और कोनी। तेरी माँ रांड आड़ै बणा के धर के गई थी के? खुआऊं तन्नै पकवान? गिटणी हो तो गिट ले, ना उल्टी दे दे, कुत्त्यां नै गेर आऊंगी। तू तो इस लायक भी कोन्या। देखी भी कुकर देखण लाग रह्या सै। या रोटी तन्नै खागी, तू रोटी ना खागा। काम का ना काज का, दुश्मन अनाज का, वा हो री तेरे गेल्यां तो। गिट ले इसनै, काम भी करणा है, न्यू बैठ्या तो पार ना पड़ै, न्यू टूक ना मिलै अड़ै। अर या सारी खाणी है, जै गेर दी ना, तो तेरी खैर नहीं सै, सोच लिए। न्यू के देखै है, खागा मन्नै, मैं ना डरूं। गिट के नै, टट्टी नीचे पाणी पी ले अर काम कर ले खड़्या हो के नै, अड़ै पसारा मार के बैठ्या रह दे। खड़े हो। तन्नै इतने दिन हो गए यो सब सहंदे नै, एक बार भी कोनी बोल्या। क्यों? मरगी थी के तेरी बाण? ना बेबे, तू कह ना मरे। तो फिर क्यों सहन लाग रह्या है? अरे असल तो गलती तो मेरी है जो मैं इन कसाइयां के बीच में तन्नै ले आई। बेबे, दूसरे थोड़ी करूँ काम, तेरे करूँ हूँ। तो मौसा मौसी के वो तो माँ बाप के समान है। न्यू धमकाई दिया कर बालक नै। तन्नै लागे हैं माँ बाप हैं वे। तू एक काम कर, तू उठा माँ धोरै चल्या जा, नहीं तो तन्नै आड़ै जीते जी मार देंगी। बेबे, मैं तन्नै छोड़ के कित्ते कोनी जाऊँ। काम उड़ै भी करया करदा, बस उड़ै न्यू है, दिहाड़ी दे दिया करदे। अड़ै तेरा घर है, मैं जद सोच के करण लाग जाऊँ। भाई, और कितने दिन दुख पावेगा, और कितने दिन अपनी जिंदगी बर्बाद करेगा? मान ले मेरी बात। बेबे, इन बूढ़ा बुढ़िया की है, ना तू किमे कहंदी, ना जीजा किमे कहंदा। भाई, तेरा जीजा ठीक है, ज्यां तो ल्याई थी तन्नै इस घर में, पर मैं भूल गई थी, इस घर में इसे इसे कसाई भी रह, जिन्हें किसे बालक की मासूमियत नहीं दिखदी। चल, तन्नै मैं खुआऊंगी रोटी। अरे पागल है, सत्यानाशी, जला के मारेगा क्या? क्या हो गया? क्या होगा कि देखिए, तत्ता पानी गेर दिया कितना। अरे, शर्म आओ तन्नै। अरे मर गया, इतना जलता पानी रे। तू क्या सोचे है? क्या सोचे तू? क्यों मार ला रे बाबू इस बालक के तू? देख, ये कितना बालक नै माँ जला दीवाना दिखत नहीं, यो बालक दिखण लाग रहा। तो फिर इसका थप्पड़ मारे तो माँ तू ठीक हो जाएगी के? ये इतनी बड़ी बाल्टा चाल सै इस पर, बता, तू उठा के तू तो एक ले रही सै ना। इसका अनुमान देख और बाल्टी देख। अरे तो आधी बाल्टी लिया हुआ है, जरूरी था सारा पानी एक बार में लेना? चाहे कैसे हो, बूझिए इससे। तो बाबू, इसने कोई जानबूझ के गेरा है? गलती तै तो गिरा होगा, पागल तो है कोनी। गलती तो इसने बैठी ना दिखी के? जाए खड़ी खड़ी के देखा, कोलगेट ले भाज के लगा माँ के साइड देखी। अरे कितनी क लावेगा कोलगेट, देखे तेरी माँ ने कितनी फूक दी, अस्पताल में लेके जानी पड़ेगी यार। कितने इसका घाव हो रे, माड़ा मोटा पानी पड़ा सा बाबू, हो जाएगी ठीक है। अरे बाबू, सीधे सीधे मुंह तै न्यू ही कह दो, अक इसने तेरे घरां भेज दे उल्टा। क्यों सारे गेला पड़ रहे हो? बेटी, इसकी बातां के ऊपर, इसकी गलतियां के ऊपर क्यों पर्दा गेरने लाग रही है? मैं बावला हूँ? अके तेरी माँ झूठी सै रे? सुन ले बाबू, देख, मेरा साला ने किमे नहीं कह देगा, आड़े रहेगा, क्यों चला जाएगा यो? हाँ भाई। देख, आड़े मरवा दे इसने। न्यू कुकर मार देंगे, खड़्या सूं मैं। मारे तो ये मन्ने गा, इसने कौन मारनिया सै? इसने तो कोई कहनी है कोन्या। माँ, तेरी आदत कद जागी छोटी छोटी बातां ने बढ़ाण की? अच्छा, ये छोटी बात सै के, हैं? फूक भी मैं दी। आज तू भीतर चल, मैं तेरा दवाई लगाऊं, चल। मेहंदी मुंदी लगा दे। हाँ, लगा राखी सै। लगा दे। ये लतड़े भी बदल दिए। बाबू, तन्ने भी एक बात सै, छोटी सी बात का बतंगड़ बना दिया। ठीक सै भाई, कोई बात ना, मन्ने बतंगड़ बना दिया। बाप सूं मैं, माँ सै वा तेरी, आज तन्ने नहीं दिखता रे म्हारे में तो कोई सा भी। दिखो तो सारे सो बाबू। ये छोटा सा बालक का के कसूर था? मैं तो इन्हें पढ़ाण खातर ल्याया था, यो थामने बरसों दिया लगा लिया। कदे कासण मंजवाओ सो, कदे घेर में रोड़ो सो, कदे खेत में भेजो सो। हाँ भाई, काम कुण कोन्या करता, सारे काम मैं करण लाग रहा। पर कोई बात ना भाई, यो मेरा ए कसूर सै, मेरी शराफत का कसूर सै। मैं इसने अपने घर में ले आया, इसने दो टाइम के रोटी टुक्का देण लाग रहा, इसके खाण का, नहाण का, ओढ़ण पहरण का, सब क्यां का खर्चा उठाण लाग रहा। अरे मेरे जितना शरीफ माणस तो धरती के तख्ते पर होया कोना जा, मैं कदर तो कोना। तो रोटी खुआ के कौन सा इसका तू तेल निचोड़ेगा? जिब तेरे ती कह दी बाबू, रोटियां तो फालतू काम करे सै, अपनी सेहत का भी ध्यान बनता होगा इसका, हैं? पड़गी बाल्टी, के जुल्म हो गया? भारी थी तो पड़गी, क्यों उठवाओ इतनी भारी बाल्टी मेरी माँ इस पे? ठीक सै बेटी, होगी, होगी राजी। बाबू, जे इसकी जगह थारा बेटा होता तो? फिर क्या करता? मार देता उसको तू, हाथ भी कोन लावा। अरे तू तो इसी गलती करता है कोना कदे, जब तू हो तो तेरे नी गुद में धर दूं मैं, इसका मारया कोना मन्ने, या तो सोच। बाबू, गलतियां तो हो जाया करें, कोई जानबूझ के कोना करता। मैं माफी मांगू बाबू इसकी तरफ तै, होगी गलती, और आज के बाद कोनी करे। अरे तेरे के एकदम हो गया, ये कौन सा उल्टी पट्टी पढ़ा दी तने मेरे ती, हैं? के मैं बात के मैं और थी, अरे इब तू के मैं एंड बैंड बोलण लाग रहा, के मैं खोआ चटा तो ना दिया किसे ने के मैं? फिर करूँगा बात तेरे ते, काम जाया हूँ मैं। काम जाके आवे है, फिर करूँगा बात। के मैं तो बात सै ना, तो छोरा आज ती इतना आडा बांगा बोल्या कोन्या। के मैं तो कांड रच के आओगा यो। चल देखां के कहानी है। करवा दिया बेटे का एडमिशन? करवा दिया जी, इब तो फीस भरनी है। गुड़गांव में करवाया होगा? हाँ, गुड़गांव करवाया है। अच्छा। आपकी भी पसंद उड़ै ए थी और रोहित की भी उड़ै ए थी। ठीक हो गया, इब तो मेरा बेटा कामयाब हो जाएगा। कामयाब तो जी, बस समस्या या है, फीस कट्ठी मांगे उड़ै। अच्छा। हाँ, आज महीना के हिसाब ते देणी होंदी ना, तो नू था जी मैं भी दे दूंगा, हैं? इब इतना सा तो बजट मेरा भी कोनी एकदम तै कट्ठी फीस देने का। कितने की मांगे बेटा? 5 लाख रुपये देने पड़ेंगे जी। 5 लाख? हाँ, गारंटी ले हैं। अच्छा। हाँ, नु भाई आड़ै कोर्स करवा देंगे 3 साल का 5 लाख रुपया में। अच्छा। हाँ, लेकिन फीस कट्ठी भरवावांगे और 100% नौकरी लाग जाएगा। ठीक सै तो बेटा, रजनी तै पूछ ली थी के मकान की? हाँ, सारी बात हो ली, आप कागज ले आओ और वो कालू आण लाग रहे हैं। अच्छा। उनका सारा लाग गया, दो पीसे ठीक दे देंगे मैं। ठीक सै बेटा। हाँ, दूर का लेगा तो मंदा लेगा जी। हाँ, कर ली थी के बात? हाँ, बात हो रही मेरी। तो मैं कागज ले आऊँ बेटा, हैं? हाँ, ले आओ जी। ठीक सै। ले भाई, छोरा कामयाब हो जाएगा ये मेरा बेटा। ये बाहर लाया है जी? मन लगा किते ढूंगे टेक रखे थे। हाँ, संदूक में थे बेटा, इसका मां सै। ठीक सै जी। हाँ। बैठ जाओ। ये बेटा। नु कहूँ था। हाँ। किसी बात की टेंशन ना मानियो, मन्ने भी आपका बेटा ए मानियो जी। किसी टाइम भी हारी बीमारी में याद करोगे ना, तैयार खड़ा पाऊंगा ल्याण ले जाण खातर। बहुत घणे डॉक्टर जानकार सैं मेरे। ठीक सै बेटा। ठीक सै तो जी, हैं? अच्छा बेटा, खुश रहो। तो मेरा बेटा कामयाब होके आ जाएगा। जब इतनी दूर एडमिशन कराया, बढ़िया स्कूल में ही करवाया होगा। ठीक सै ले। चल, बता मन्ने। अरे, साची बता, साची बता दे मन्ने, साची बता दे। हैं? वो काटड़ा खुया है अक तन्ने बेच्या है? कसम मन्ने मेरे पे, मन्ने कोनी बेचा। अच्छा, जबान चला, उल्टा झूठ बोले, हैं? बता, अब बताता क्यों ना? देख, बोलता होता है। छोड़ दे बाबू, बतेरी हो ली। तो फिर इस तै न्यू बूझ ले, पैसे कड़े है वे? कौन से पीसे? काटड़ा बेच के रहे हो? तेरा दिमाग खराब बाबू। और कड़े गया काटड़ा? आज ती किसे के कदे न्यू डांगर खुए हैं? आज तै पहले भी तो ये जाया करता, आज क्यूकर खोया? वो सारे मौसा एक से एक से थे, दिखे कोनी उनमें कौन सा था। वो बेच तो नहीं आया? हाँ, बेच्या कोनी जी। साची बता दिए। ना। ये तो सच्ची ए बोले है। फिर थारे बेरा ने कौन सी दूधी चढ़ रही है? तू तो किमे शर्म कर ले, यो कुणबा तो एक कान होए रहा था। शर्म वाली के बात सै? खोटला आदमी तो धमकाया जाओगा। हाँ। कर अगला। चोर यो, झूठा यो, कामचोर यो, धरती के तख्ते पे जितनी अच्छी अच्छी आदत हो यार ना, सारी सै इसके मां। बाबू, वो तो सबने बेरा है अक इस घर में कौन कामचोर है और कौन कमेरा है। क्यों सारी हाण इस बेचारे के पीछे पड़े रहा करो? मन्ने ना बेरा था अक बिना बाप के या जिंदगी हो जाया करे। तेरे भी तो औलाद दे रखी है भगवान ने। जब कल ने तू मर गया तो इस बात ने मत भूले अक इससे भी भूंडी हालत हो जाएगी तेरी औलाद की। और फिर रही काटड़े की बात, सारी हाण ना छोरी, तू घणी ना बोले, तू ठीक है, तू नू ना। मैं नू कहूँ लुगाई। अरे, के करे सतरा? छोड़ इसने। बतेरी सुन ली थारी। खबरदार जै कोई भी बोल गया तो। और थारा घर थमने ही मुबारक हो। बाबू, ये जोड़े हाथ, मैं मेरे भाई ने लेके लिकड़ जांगी। घर सै मेरे, माँ सै मेरे, अनाथ कोनी हम। जा फेर, किसने रोक राखी सै? म्हारा भी पैंडा छूट जाएगा। फिर चली जांगी माँ, क्यों चिंता कर रही है? वो भी वो घर थोड़ी है, जेल है। कौन सा घर जागी, कौन सी माँ? थारा घर का तो घेर हो लिया, बेच रख्या हो। सारे डांगर बांधो उसमें, और तेरी माँ सै वृद्धाश्रम में, तू उड़े रह लिए वृद्धाश्रम में। हाँ, अरे एक काम करे बहू, जा ले जा तेरे भाई ने, हमने भी थारी कोई जरूरत ना सै, जा। जा इब, क्यों खड़ी सै, चाल जा, अड़े है। खड़ी खड़ी देख, जान दे छोरी, तू कोनी मानने के, आराम तै कहेगी। भाई, भाभी इस घर ते एकली ना जा, गेला मैं भी जाऊंगी। जब दूसरे की भाण बेटी ने नू बेघर करोगे, तो थारी भाण का इस घर में के काम? क्यां तै भूल जाओ थम अक भगवान ने थारे घर में भी एक बेटी दे रखी है। अगर भाभी अपने भाई ने इस घर में ले आई है ना, तो मजबूरी में ले आई है, और किसी की मजबूरी का नू फायदा ना ठाया करें, ज्यूकर थम ठाण लाग रहे हो। रे बावली बेबे, तू कित जागी इनके गेल? तेरे घर में सब क्यां की मौज सै। तेरा भाई खड़ा, तेरा बाबू रहा, माँ रही, अर यो तो सौतेला सै, के सागी भाई सै इसका, बता। इसने देख, या तो एक सौतेले रिश्ते खातर इतना कुछ करण लाग रही, आप तो सगे होंगे, और तू इसके गेला सात फेरे लेकर आ रहा है, उन फेरा में ते एक फेरे का तो वचन निभा देता। शर्म ना आई थोड़ी बहुत तने? इस बात का तो बेरा है अक मैं तेरी भाण हूँ, इस बात ने भूल गया अक या तेरी लुगाई है। इसके खातर भी तो तेरे कुछ फर्ज होंगे। मन्ने तो इब खुद ते घिन आवे। बेटी। और बाबू, तू तो बोले मत, अपनी जुबान ना अड़े बंद कर ले। शर्म ना आई तने अपने बेटे का घर उजाड़ती हाण? यो तो तेरा ही खून होगा, यो तो सौतेला कोनी। मन्ने तो शर्म आवे अक मैं इस घर में पैदा ही क्यों होई। मेरे तो बहुत भूंडे कर्म है जो मैं थारे जैसे की औलाद हूँ। बस बेटी, बस। इब और हमने कितना नीचा दिखावेगी तू, हैं? मान ली, गलती होगी। अर बेटी, जिसा हमने इसकी गेला सलूक करया है, हाँ बेटा हरीश, म्हारी बेटी गेला जै इसा सलूक कोई करे, अर तो मैं तो जींदे जी मर जांगा रे। जै ये बात थम पहले ही सोच लो, तो इतना ना करो। और या बात तो दिमाग में थारे कदे बैठती ए कोनी अक आगे भी क्या हो सके, थारे कर्म मन्ने भुगतने पड़ेंगे। ठीक है मेरी बेटी। कोई बात कोनी बेबे, माफ कर दे तू, म्हारे समझ में आ गई या बात। देख, मैं तो छोटे होते हुए भी कितनी बड़ी बड़ी बात कही है तने। माफी मेरे ते नहीं भाई, भाभी ते मांग। हाथ जोड़ू हूँ, बस एक गलती सुधारण का मौका दे दे मन्ने। मैं रोहित ने है ना, अपना छोटा भाई की ढाल पढ़ाऊं लिखाऊंगा, कामयाब करके दिखाऊंगा तने। जिब्बे मैं अपना आप ने माफ कर पाऊंगा, यो कामयाब नहीं होगा ना, मैं इतनी सारी उम्र शर्मिंदा रहूंगा। बेटी, साची बूझे ना, तो सारा का सारा सांग मेरा बोया ओड़ सै, या गलती ए सारी मेरी सै। जै मैं इनकी आंख्यां के ऊपर या लालच की पट्टी नहीं बांधता, ते इनका बेटी आज तेरे भाई का तेरा यो हाल कोना होता, तेरी माँ भी तेरे धोरै होती। पर बेटी, मेरी गलती माफी लायक नहीं सै, हो सके तो माफ करिए। रही बात तेरी माँ की, बेटा उस भागवान औरत ने मैं लेके आऊंगा वृद्धाश्रम में तै, अर वा भी म्हारे सारा की गेल्या, तेरी गेल्या, इस्से घर में रहेगी बेटी। जो हो सके तो मन्ने माफ कर दे स्याणी, तू भी माफी मांग, गलती तेरी भी सै।